जोगी के गिरफ्तारी के विरोध म जनता कांग्रेस छत्तीसगढ़ जोगी पामगढ़ के द्वारा पामगढ़ के अंबेडकर चौक म सीएम भूपेश बघेल के पुतला दहन करे गइस। जनता कांग्रेस छत्तीसगढ़ जे के प्रदेश अध्यक्ष अमित जोगी के गिरफ्तारी के बाद पामगढ़ विधानसभा के कार्यकर्ता मन के द्वारा अंबेडकर चौक म जोरदार विरोध प्रदर्शन करे गइस। कार्यकर्ता मन द्वारा सीएम के पुतला दहन करत समय पामगढ़ पुलिस कना छीना झपटी घलो होइस। छत्तीसगढ़ जे के प्रदेश अध्यक्ष माननीय अमित जोगी जी को आज बिलासपुर से गिरफ्तार किए हैं, जिसके विरोध में आज पामगढ़ के अंबेडकर चौक में जनता कांग्रेस छत्तीसगढ़ जे पामगढ़ विधानसभा के सभी कार्यकर्ताओं के द्वारा सीएम भूपेश बघेल का आज पुतला दहन किया गया। छोटे से ब्रेक बर इहां रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।